नहीं जाड़ा अब के पाई हो रानी बहिया में आव असो नहीं जाड़ा अब के पाई हो रानी बहिया में आव ऐसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव एसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव असो नहीं जाड़ा अब के पाई हो रानी बहिया में आव असो नहीं जाड़ा अब के पाई हो रानी बहिया में आव ऐसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव एसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव हर बेरी नहीं कहके देत बारू साजा ओढ़नी हटाव तनी लूटे दना माजा हर बेरी नहीं कहके देत बारू साजा ओढ़नी हटाव तनी लूटे दना माजा तनी का सागोरी सरकाव हो रानी बहिया में आव तनी का सागोरी सरकाव हो रानी बहिया में आव ऐसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव एसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव डेट दे के भेंट कर गौआ के बहरिया खेल खेले वाला बाटे उखिया रहरिया डेट दे के भेंट कर गौआ के बहरिया खेल खेले वाला बाटे उखिया रहरिया छतिया से छतिया सटाव हो रानी बहिया में आव हमारा के जानी तड़पाव हो रानी बहिया में आव ऐसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव एसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव रहे से 20 गाड़ी भइल नहीं खेरावा मजा हर सुमन जी के लाग जाई हवा सो रहे
से 20 गाड़ी भइल नइखे रावा मजहर सुमन जी के लाग जाई हावा सनी देव कन्हैया के चिखावा हो रानी बहिया में आव सनी देव कन्हैया के चिखावा हो रानी बहिया में आव ऐसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव एसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव एसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव एसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव एसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव एसी छोड़ी हीटर गरमाव हो रानी बहिया में आव।